ए दे, चाउमीन पार्टी चलत हे। अउ लइका मन के चाउमीन पार्टी चलत हे दे। ए दे, स्कूल ड्रेस पहने स्कूल जाही, त सुबह एकरे बर यही ज्यादा ये करथे। रितिका साहू ह ज्यादा ये करथे। मोर चौथा नंबर के गुड़िया यही ह ज्यादा ये करथे। ए दे, चाउमीन पार्टी चलत लइका मन के पूरा। अरे सिम्मी, चाउमीन खाएगी ना सिम्मी? सिम्मी दा देखो, ए दे चाउमीन पार्टी चलत मोर लइका मन के। आज सुबह अपन मम्मी ल बोलत हे, "चाउमीन खाएंगे मम्मी," ऐसे करके। अउ शनिवार के खा भी अउ टिफिन भी लेके जाथे ना शनिवार के सुबह से, तो वही चाउमीन बने हे दे। ए दे, डालत हे अभी, ए वाले गुड़िया हे, डालत हे, तीसरा नंबर वाले गुड़िया डालत हे दे। ए दे, प्लेट मन में डालत हे अभी। अउ सिम्मी ह बैठे खाए चालू भी कर दे, सिम्मी ह। ए दे, खाए चालू भी कर दे सिम्मी ह। ओ डालो तुरंत जल्दी जल्दी वाला हे सिम्मी तो हमार। ए दे, ए दे। ए दे दादू ह, कौन सा क्लास पढ़थस रितिका? कौन सा क्लास पढ़थस? बता जल्दी बता, कौन सा क्लास पढ़? 4 में पढ़थस का? हाँ। आज छठवीं वाला कुछ कार्यक्रम हे, त आज स्कूल के ओकर छुट्टी, आज कार्यक्रम होता है, आज स्कूल नहीं जाए, सुबह स्कूल जाथे, छठी पढ़त हे ना, आज ओकर स्कूल में कुछ कार्यक्रम हे, उन्हें छुट्टी दे दे, आज वो घर में आराम करही। अउ ये छोटे वाले तो अभी ट्यूशन बस जाथे, पढ़ाई करे सीख गे, लिखे उखे सीख गे हे। सौम्या साहू हे अउ डिम्पल साहू का आज तो आराम हे, आज घरे में पढ़ाई लिखाई करही, खेली कूदी, टीवी देखही आज। अभी पूरा बटाई चलत हे, अभी प्लेट में निकालत जाथे डिम्पल ह, सब झन बर प्लेट में निकाल के रखत जाथे। महूँ अब थोड़ा देर में ड्यूटी जाहूँ, 7:30 बजे निकलहूँ संगवारी हो, ड्यूटी जाहूँ मैं भी। अउ ये साथ ही जाथे ना, एला छोड़ा जाथा ना, स्कूल छोड़ा जाथा मैं यहाँ गुड़िया ला, रितिका ला छोड़ा जाहूँ। एक स्कूल में, स्कूल के पास में छोड़ के जाता हूँ ड्यूटी। सुबह शनिवार के एला छोड़े जाए लगथे, बाकी दिन तो आराम से जाथे, 10 बजे जाथे। आज शनिवार के सुबह स्कूल थे, तो सुबह स्कूल में ना वही तरफ से छोड़ा जाता हूँ। अब टिफिन भी पैक होगे बेटा तोर? हाँ, तो टिफिन नहीं दिखत हे, टिफिन पैक भी कर, टिफिन में देख के देख, टिफिन भी पैक कर डाले हे, टिफिन में खात हे अउ टिफिन भी ले जाथे स्कूल हे। यहाँ खा भी लेथे अउ बाद में ना खाऊं करके टिफिन भी ले जाथे। अउ हमर सिम्मी ल देख ना, सिम्मी अकेला अकेला खावत हे, मोला नहीं बुलावत हे। ये दे, हमर सिम्मी ह अकेला अकेला खावत हे। अये, देख ना ये दे, ये दे अकेला अकेला खावत हे हमर सिम्मी ह, मोला बुलावत नहीं हे। हंसत हे अउ सिम्मी ह अकेला अकेला खा रही हे करके, है ना सिम्मी? मेरे को नहीं बुला, वो खिला रही बेटा, मेरे को भी खिला ना सिम्मी, अपने में खा रही है अकेले अकेले। मेरे को भी खिलाओ तो सिम्मी, मेरे को भी खिलाओ। एक तो यार सिम्मी मेरे खिला रही है। अरे कैसे खिलाई ना? मेरे भी खिला रही है, मैं बेटू। छोटी वाला गुड़िया मेरे को ज्यादा ये करती, मया करती। अरे ना खिलाती, कुछ भी खाएगी मेरे को भी खिलाती। अउ संगवारी हो, मोर चैनल ला लाइक भी करे करो संगवारी हो, सब्सक्राइब भी करे करो, कमेंट करे करो, अउ नया हो ते मन सब्सक्राइब करे करो संगवारी हो। लाइक भी कम आथे, कमेंट भी कम आथे संगवारी हो, तो प्लीज लाइक अउ कमेंट करे करो संगवारी हो, अउ नया मन सब्सक्राइब करो संगवारी हो। आप मन की मया दुलार से ही। अउ संगवारी हो, सब बड़े मने अपन मया दुलार बनाए रखो संगवारी हो। अउ अपन कमेंट करके बताया करो कैसे वीडियो बनाना है, क्या करना है, तेला बताया करो संगवारी हो। अभी उतने खास बनाए नहीं आए, बनाए कोशिश, अच्छा बनाए कोशिश करे रहत हूँ। बाकी आप मन कमेंट में बताया करो संगवारी कैसे लगथे मोर वीडियो ह, कैसे लगथे, कैसे टाइप के वीडियो बनाना चाहिए, एला बताया करो संगवारी हो। अब महूँ नाश्ता तो करहूँ संगवारी हो, ओकर फिर ड्यूटी भी जाहूँ मैं ह, तो यहीं अपन वीडियो ला समाप्त करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।